Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. सरकारी मुलाज़मन लाइ ख़ुशख़बरी हुकूमत छंछर ॾींहुं मोकल बहाल करे छॾी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जे इजलास में महांगाई ऐं लोड शेडिंग खे मुंहुं ॾियण लाइ मुख़्तलिफ़ ऑप्शन्स ते ग़ौर। वज़ीरनि ऐं सरकारी मुलाज़मनि जी पेट्रोल कोटा 40% घटाइण जी मंज़ूरी। काबीना जी सब कमेटी तरफ़ां बिजली बहिरान खे मुंहुं ॾियण लाइ मार्केट्स शाम 7 वॻे बंदि करण जी तजवीज़। फ़ैसिलो न थी सघियो। वज़ीर आज़म जी वार्निंग्स ऐं हिदायतुनि बावजूद अड़ ऐलानियल लोड शेडिंग जो आज़ार न घटियो। सिंध में कलाकनि जा कलाक बिजली जी बंदिश माण्हुनि जो जीअण हराम करे छॾियो। कराची जे सदर लियारी मलीर क़ाइदाबाद मारवी गोड़ दिल्ली कॉलोनी लियाकताबाद नाज़माबाद औरंगी टाउन नॉर्थ कराची ऐं ॿियनि इलाइक़नि में 8 खां 10 कलाक लोड शेडिंग कई पई वञे। हैदराबाद सखर लाड़काणो मीरपुर ख़ास दादू सांगड़ नवाबशाह बदीन थरपारकर ऐं ॿियनि इलाइक़नि में 12 खां 18 कलाकनि ताईं बिजली बंदि। मुज़ाहिरनि बावजूद हेस्को ऐं सेप्कू जो ज़ियादतियूं बंदि न थियूं। पाकिस्तान ऐं जर्मनी तरफ़ां मुख़्तलिफ़ शोबनि में सहकार वधाइण जी ख़्वाहिश जो इज़हार। इस्लामाबाद पहुतल जर्मन परदेही वज़ीर सां मुलाक़ात बाद परदेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त असांजी तरजीह मुआशी सिफ़ारतकारी खे हथी ॾियणु आहे। भारत में इस्लामोफोबिया जे वधंदड़ वाक़िअनि ते ॻणती आहे। यूक्रेन जंग जो फौरी ख़ात्मो चाहियूं था। पाकिस्तान कंहिं बि तकरार जो हिसो बणिजणु नथो घुरे। पाकिस्तान ऐं आउं पाण दहशतगर्दी जो शिकार रहियो आहियां। जर्मन परदेही वज़ीर चयो त अफ़गान सूरतहाल में पाकिस्तान वॾी दिलि जो मुज़ाहिरो कयो। अफ़गानिस्तान में इंसानी बहिरान वधी रहियो आहे। आलमी बिरादरी तालिबान खे ॿुधाए त उहे ग़लति रुख में वञी रहिया आहिनि। जर्मनी तरफ़ां अफ़गान अवाम जी मदद जारी रखी वेंदी। मुल्क में पेट्रोल ऐं बिजली महांगी थियण बावजूद अमरीकी डॉलर जी उॾाम जारी। ओपन मार्केट में डॉलर ₹4.5 वाद बाद 205 रुपयनि जो थी वियो। इंटर बैंक में अमरीकी डॉलर ₹202.75 जो थी वियो। अॼु खां लोड शेडिंग रुगो 3 कलाक थियणु घुरिजे। अॻूणे वज़ीर आज़म शाहिद ख़ाक़ान अब्बासी जो चवणु आहे त रिटायर्ड ऑफिसर्स चूंडूं चाहिनि था त ज़रूरु थींदियूं। अक्टूबर 2023 में नयूं चूंडूं करायूं वेंदियूं। इहे रिटायर्ड ऑफिसर्स 4 साल केॾांहुं विया हुआ। हाणे सभिनी खे चूंडूं यादि अची वियूं। जॾहिं मुल्की मैशत तबाह थी रही हुई तॾहिं चूंडुनि जा मुतालबा छो न कया विया। नैब मुल्क जो करप्ट तरीन इदारो आहे। नैब ज़रिए सियासी भंडरा जी कोशिश कई वई। 8 महीना दिहाड़ी ते कमु कंदड़ नैब चेयरमैन हलियो वियो। इस्लामाबाद हाई कोर्ट नैब चेयरमैन जी मुक़ररी लाइ चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान सां मुशावरत जी दरख़्वास्त रद्द करे छॾी। ॿुधणी दौरान चीफ जस्टिस अतर मिनुल्लाह पंहिंजे रिमार्क्स में चयो त नैब चेयरमैन जी मुक़ररी अदालत न पार्लियामेंट जो इख़्तियार आहे। अदालत कीअं डिक्टेट करे सघे थी। अदालत दरख़्वास्त न ॿुधण जोगी करार ॾींदे रद्द करे छॾी।